ನೋಡ್ತಾರೆ हाला ಸುಮಾರ ಸರ್ಕಲ್ಗೆ ಸಿಪಿಯ ಡಿಎಸ್ಪಿ ಕಾಲೇಜ್ ಜಮಾನ್ ಮರಿಯೆ ಗಾಡಿ ತರ ಸಲಾಬಂದೆ ಮರ್ದುಮಾ ತೀರ್ಗ್ವಾರಿ ಗುತಾಗ್ ತೀರ್ಗ್ವಾರಿಯ ಡಿಎಸ್ಪಿ ಸಿಪಿ ಕಾಲೇಜ್ ಜಮಾನ್ बीरान डीएसपी शश तीर लगिता गाड़ी तीर्ग्वारिया या पुरस्कारे टप्पी गुता पुरुष कनो टप्पी जावरांगु जोस्ता पुलिता मुंडिम टप्पी जावरांगु नेस्टर रोडा दस्तीर कुता ನೋಡ್ತಾರೆ हाला ಸುಮಾರ ಸರ್ಕಲ್ಗೆ ಸಿಪಿಯ ಡಿಎಸ್ಪಿ ಕಾಲೇಜ್ ಜಮಾನ್ ಮರಿಯೆ ಗಾಡಿ ತರ ಸಲಾಬಂದೆ ಮರ್ದುಮಾ ತೀರ್ಗ್ವಾರಿ ಗುತಾಗ್ ತೀರ್ಗ್ವಾರಿಯ ಡಿಎಸ್ಪಿ ಸಿಪಿ ಕಾಲೇಜ್ ಜಮಾನ್ बीरान डीएसपी शश तीर लगिता गाड़ी तीर्ग्वारिया या पुरस्कारे टप्पी गुता पुरुष कनो टप्पी जावरांगु जोस्ता पुलिता मुंडिम टप्पी जावरांगु नेस्टर रोडा दस्तीर कुता